हरिभक्त केम छो तो मजा भगवदगीता एक श्लोक तो क्रमांक छवि छत्पश्य स्थितान पार्थ पितृनथ पिता महान आचार्य मतान पुत्रन पौत्र स्वशीरा વ સેનયોરુ ભયોર ભયરવી અનુવાદ બંને પક્ષોની સેનાઓની મધ્યમાં ઉભેલા અર્જુન પોતાના કાકાઓ દાદાઓ આચાર્યો મામાઓ ભાઈઓ પુત્રો પૌત્રો મિત્રો તથા સસરાઓ તેમજ શુભેચ્છકોને જોયા આજનો પંચાંગ યુગાબદ્ધ પાંચ હજાર એકસો સત્યાવીસ વિક્રમ સુવન બે હજાર એક્યાસી સુદ સાતમ દિનાંક ઓગણત્રીસ નવ બે હજાર પચીસ આજેનો વાર સોમવારે આજે હું તમને શ્રી સ્વામિનારાયણ ભગવાન સ્થાપેલા પવિત્ર મંદિરોમાં બિરાજતા દેવોના શણગાર દર્શન આવતી કરાવશે ભક્ત જય સ્વામિનારાયણ चाकर तेरे चरण सुख नहीं हेरा कौ सुख नहीं हेरा रे स्वर्ग मृत्यु पाताल दशो दिश काल ने घेरा रे मेरे आसरा तेरा रे धर्म को हारो पायो में दुख घने रे पायो में दुख घने केत एक नहीं पायो तुम बिन धर्म किशोरा 啊。Uh huh. र पति नरनाग असुरसुर सब माया के चेरारे सब माया के चेरारे प्रेमानन्द जानी सब दुखमय दियो चरण तेरे कर तेरे चरण कमल का ते परमेश्वर में आमदी मैं बन्दी शामी मी विनो दामी प्यारे घन शाम दी। के जपती हूँ मालाया के नाम दी प्यारे घन श्याम दी मैं बंदी बिनोदाम दी प्यारे घन श्याम दी मैं बंदी बिनोदाम दी महजनहि दूरी हुकम हरि दूरी शेरि उपूरण की प्ये घन शामी मी विनो दामी प्यारे घन दी मैं बंदी प्रेमानन्द निरखिम प्रेमानन्द निर मूरत आतम राम दी प्यारे घन रे घन श्याम दी मैं बंदी दाम दी प्यारे घन श्याम दी मैं बंदी दाम दी प्यारे घन श्याम दी चे हितकारी हो हरि तुम साचे हितकारी शरणागत की बाहन छोडो शरणागत की बाहन छोड़ो हि अचल हरी टेक तुम्हारी ओ हरी तुम साचे हितकारी ओ हरी तुम साचे हितकारी जन अवगुण मे समो ताकरति अनुसारी ताकगनत रति अनुसारी जनगुण जो रल जन जनगुण जो तुल होवे, ताकु गणत में रूसम भारी ताकु गणत में रूसम भारी हो हरि तुम साचे हितकारी शरणागत की बाहन छोड़ो शरणागत की बाहन छोड़ो हि चल हरी टेक तुम्हारी ओ हरी तुम साचे हितकारी कारी ओ हरि तुम साचे हितकारी झाल कराल जठर अग्नि की नो मोयू गारी ताते लीनो मोयू गारी जहाँ जहाँ दे में तहाँ तहाँ जहाँ जहाँ देह धरो में तहाँ तहाँ सारी अन जल की नहीं सूरत विसारी, हो हरी तुम साचे हितकारी शरणागत की बाहन छोड़ो शरणागत की बाहन छोड़ो हि अचल टेक तुम्हारी ओ हरि तुम साचे हितकारी हो ओ हरि साचे हितकारी तन को हेत करी कहे सब ही मात तात बंधु सुत नारी मात तात बंधु सुत नारी को हेत तुम ही हरी जानो को हेत तुम ही हरि जानो ब्रह्मानंद जात बलिहारी ब्रह्मानंद जात बलिहारी हो हरि तुम साचे हितकारी शरणागत की बाहन छोड़ो शरणागत की बाहन छोड़ो एही अचल हरि टेक तुम्हारी ओ हरि तुम साचे हितकारी ओ हरि तुम साचे हितकारी હરિભક્તો આપ સૌએ આ પવિત્ર મંદિરોમાં બિરાજતા દેવોના શણગારના દર્શન ભાવથી કર્યા તે બદલ આપનો ખૂબ ખૂબ આભાર જો તમને આ વીડિયો પસંદ આવ્યો હોય તો લાઇક કરજો શેર કરજો અને આ નવા વિડીયો જોવા માટે અમારી યુટ્યુબ ચેનલ સ્વામિનારાયણ નેચર દર્શનને સબસ્ક્રાઈબ કરવાનું ભૂલતા જ નહીં હરિભક્તો જય સ્વામિ